नमस्कार, प्रणाम। हम ज्योति सिंह एक्ट्रेस रउआ लोगिन के बीच में ये बतावे खातिर आइल बानी कि हमनी लोगिन के एगो नया चैनल जेकर नाम बा तमन्ना भोजपुरी म्यूजिक। तो रउआ लोगिन खूब सारा प्यार दी। रउआ लोगिन जल्दी सब्सक्राइब करी, कमेंट करी और लाइक करी। कमेंट में बतावे खातिर बिल्कुल मत भूली कि कैसे वीडियो रउआ लोगिन की चाहिए और खूब प्यार दी। थैंक यू। अरे तो हमरे मना कइले पर मनबू हमरा के सुनही के बा बोला का कहतर करी घमे घमे काम हमर जोर गइल जाम। अरे कहां जरल बा हो करी घमे घमे काम हमर जोर गइल जाम। ले ले ऐता के रिमिया गोराए वाला खजाना कैलू असही दीवाना। बड़ू रूप के खजाना कैलू असही दीवाना। गोरी और गोरा के हमर जान ले बुका। अच्छा, जब लियावे के भला तबे हम गोटो के लोगे लगली। हाँ, इससे पहले तो कबो ना कहत रहला कि हम गोर हई, हम सुंदर हई। अरे तो ऐसन बटले बाड़ू तो कहे के कौन जरूरत बा। अच्छा अच्छा, कि कंजूसी ना करत तारा। अरे नाही हो तोहर कसम। और सुना, इतने कमी ना बा भाई, हम बताओ तनी ना काहे के कंजूसी करत तारा। बोला बोला सुनो बोला। ओजन घट गइल मोर, बड़ा भइनी कमजोर। कौन बतौलस? ओजन घट गइल मोर, बड़ा भइनी कमजोर। ले ले ऐता कोनो टानिक मोटाए वाला। तुम मोटाए के फेरा में पड़ल हो और का? तोहार वजन वैसे ही बढ़ गइल बा और मोटाए के कहतड़ू। अरे तो हमरे चली ना जाता, देखो तोरा ना गिर जाता नी। अरे तो उल्टे बतियावत हो। इतना मोटा गइल हो कि तोहरा से कैसे चल जाई। फैट बढ़ गइल बा तोहार, कंट्रोल करा। सुना है बात। बोला बोला। बाड़ू 70 के पार जो खवली कई बार। हाँ हाँ भी है कहबा। बाड़ू 70 के पार जो खवली कई बार। गोरी और मोटा के हमर जान ले बुका। अच्छा छोड़ा, कुछ न करबा, हम जाना थी तो के कुछ न करबा। अच्छा तो के कर, लेकिन एगो बात कही। बोला। वो तो जरूरी कर दे बहा ना। अरे तो हम ही करतानी ना कि गांव जवार करत हो। एगो बतियाला मान भइल पायल पुरान। यो खर्चा बढ़ाऊ तू। एगो बतियाला मान भइल पायल पुरान। पे जनिया ले ले आई छम छमाए वाला।
चाल ढाल वैसे ही जान मारबा। और ऊपर से काहे इतना टिटिमा बतियाओ तू तो हमार जाने ले बुका। अच्छा तोहर हिरोनी के चाल जिया करे लाबे